Bismillahirrahmanirrahim. I'm Ikram Qadri, Senior Joint Director, State Bank of Pakistan, Agriculture Credit and Microfinance Department. आज हमारा जो यहाँ पर सिंध एग्रीकल्चर यूनिवर्सिटी टंडोजाम में एक इवेंट था हारी मेलों के नाम से, जिसको UBL ने ऑर्गेनाइज किया था इन कोलैबोरेशन विद स्टेट बैंक ऑफ पाकिस्तान, सिंध एग्रीकल्चर यूनिवर्सिटी टंडोजाम और बाकी हमारे जो एग्री लैंडिंग बैंक से उनके ताबत से। काफ़ी अच्छा प्रोग्राम था। इसमें काफ़ी सारे फार्मर्स आए थे जिनको एक आगाही मुहिम थी। एग्रीकल्चर के प्रोडक्ट के हवाले से हमें इनको बताना था कि एग्रीकल्चर में कौन कौन से प्रोडक्ट्स मौजूद हैं। और ये जो आज का इवेंट था, ये रिसेंटली हमने 2021 दिसंबर में एग्रीकल्चर क्रेडिट एडवाइजरी कमेटी हुई थी मुल्तान में, जिसमें गवर्नर स्टेट बैंक ऑफ पाकिस्तान ने चैम्पियन बैंक मॉडल इंट्रोड्यूस करवाया था, जिसमें सिंध को सिंध UBL को दिया गया था एज अंडर सर्व्ड एरिया ऑफ द कंट्री, जिसमें हमने UBL को ये टारगेट दिया था कि यहाँ पर मुख्तलिफ इवेंट्स होंगे इन कोलैबोरेशन विद अदर एग्री लैंडिंग बैंक्स, और उस हवाले से आज का प्रोग्राम उसकी एक कड़ी थी। काफ़ी अच्छा इवेंट था। इसमें सुबह जो हमारा सेशन हुआ उसमें तकरीबन 600-700 फार्मर्स थे, और उसमें UBL ने आज एग्री इंटर्नशिप भी इसमें अनाउंस की, जो एग्रीकल्चर यूनिवर्सिटी टंडोजाम के स्टूडेंट्स के हवाले से कोई तकरीबन 100 स्टूडेंट्स को इन्होंने इंटर्नशिप अनाउंस की। उसका भी ऑब्जेक्टिव यही है कि इन्हीं जो स्टूडेंट्स हैं इनको 6 से 8 हफ्ते की इंटर्नशिप कराई जाएगी, और उसके बाद उन्हीं में से उन्हें सेलेक्ट करके जो अच्छे स्टूडेंट्स होंगे उसको UBL या बाकी जो हमारे एग्री लैंडिंग बैंक्स हैं वो उनको अपनी बैंक्स में हायर करेंगे एज ए एग्रीकल्चर क्रेडिट ऑफिसर। अच्छा, इसमें भी मुझे ये बताते हुए खुशी महसूस होगी कि जब से ये चैम्पियन बैंक मॉडल लॉन्च हुआ है, उसके रिजल्ट्स में सिंध में जो जुलाई अप्रैल का डेटा है उस हवाले से कोई 13% की ग्रोथ आई है एज़ कम्पेयर टू लास्ट ईयर। अब उसमें ऑब्वियसली हमारे जो बैंक्स हैं, लैंडिंग बैंक्स, उनके एफर्ट्स हैं, और UBL एज ए चैम्पियन बैंक उसको लेके चल रहा है। स्टेट बैंक ऑफ पाकिस्तान उसकी बैकअप पे है। हमारी स्टेट बैंक ऑफ पाकिस्तान बैंकिंग सर्विस कॉर्पोरेशन की ऑफिस हैदराबाद में जो है वो उनकी सपोर्ट में है। और ऐसी एक्टिविटीज़, ये तो आज एक मेगा इवेंट था, लेकिन इसके साथ साथ UBL को और बाकी जो बैंक्स हैं उनको भी टारगेट दिया गया है कि वो दूर दराज के इलाकों में जाके वहाँ पर जो फार्मर्स हैं उनकी फार्मर गैदरिंग और उनको ये प्रोडक्ट्स के बारे में अवेयर करें। अब प्रोडक्ट्स कौन से हैं? अब प्रोडक्ट्स ये हैं कि हमारे जो किसान भाई हैं उनको ज़राअत के हवाले से जो फाइनेंसिंग के प्रोडक्ट्स हैं उनकी ज़्यादा मालूमात नहीं है, और ये प्रोग्राम करने से ये होता है कि उनको जो प्रोडक्ट्स हैं उसका पता लगता है कि कौन कौन से आसान शराइत पे कर्ज़े मिल रहे हैं और कौन कौन से बैंक हैं। क्योंकि आज भी अगर हम दूर दराज के इलाकों में जाएंगे तो फार्मर शायद ये समझता है कि सिर्फ ज़रूरी बैंक ही एग्रीकल्चर का जो कर्जा है वो देती है, जबकि ऐसा नहीं है। इस वक्त पाकिस्तान में 50 इदारे हैं जो ज़रूरी कर्जा जात मुहैया कर रहे हैं, जिसमें 5 बड़े बैंक हैं, जिसमें UBL, अलाइड बैंक, MCB, हबीब बैंक, नेशनल बैंक। 2 स्पेशलाइज्ड बैंक्स हैं जिसमें ज़रूरी बैंक और पंजाब प्रोविंशियल कोऑपरेटिव बैंक है। 14 हमारे डोमेस्टिक प्राइवेट बैंक्स हैं, जिसमें हमारे जैसे अस्करी हो गया, बैंक अल हबीब हो गया, ऐसे 14 बैंक्स वो हैं। और उसके अलावा 5 इस्लामिक बैंक्स हैं, बैंक इस्लामी है, अल बरका है, दुबई इस्लामिक बैंक है, और अपना मीज़ान बैंक है, और उसके अलावा MCB इस्लामिक बैंक है। ये इस्लामिक प्रोडक्ट्स मुहैया कर रहे हैं फार्मर्स के लिए। और 11 हमारे माइक्रो फाइनेंस बैंक्स हैं जो अपना एग्रीकल्चर फाइनेंसिंग भी कर रहे हैं। तो मजबूरी तौर पे पाकिस्तान का जो हमारा टारगेट है 1700 बिलियन का,
اس کے اگینسٹ ہم نے جو جولائی اپریل میں اچیومنٹ ہوئی ہے 63%، کوئی تقریباً کوئی 1059 بلین کی اچیومنٹ ہوئی ہے، اور ہوپ فلی اگلے جون تک انشاءاللہ ہمارے جو ٹارگیٹس ہیں وہ اچیو ہو جائیں گے۔ تو یہ ایکٹیویٹیز کرنے سے یہ ہوتا ہے کہ ہمیں جو ہمارے فارمرس ہیں، ایون جو بینکس ہیں، ان کی ہمارے جو تعاون سے یہ پروگرام ہوتے ہیں۔ آج ہم نے جو امبریام یونیورسٹی میں پروگرام کیا تو ہم نے ایک کیپیسٹی بلڈنگ کے حوالے سے یونیورسٹی سے بات کی، یونیورسٹی کی فیکلٹی کو ہم نے ریکویسٹ کی کہ اپنے یونیورسٹی کے جو سبجیکٹس ہیں اس میں کریڈٹ کے حوالے سے اپنے اسٹوڈنٹس کو پڑھائیں، تاکہ جب یہ اسٹوڈنٹس یہاں سے یونیورسٹی سے پڑھ کے نکلیں گے تو ان کو کریڈٹ کے حوالے سے کوئی بیسک انفارمیشن ہوگی جو کہ ہماری بینکوں کی ریکوائرمنٹ ہے۔ تو اس حوالے سے ہم کام کر رہے ہیں۔ اسٹیٹ بینک اس میں ایگریکلچر میں کافی ایکٹیویٹیز کر رہی ہیں۔ ریسنٹلی ہم نے الیکٹرانک ویئر ہاؤس ریسیٹ فائنینسنگ کا ماڈل ہم نے لانچ کیا ہے، اس میں بھی اس کی کافی اویئرنیس ہو رہی ہے، جو لوگوں کو پتہ نہیں تھا کہ الیکٹرانک ویئر ہاؤس ریسیٹ فائنینسنگ کا جو بینیفٹ ہے وہ کیا ہے، تو وہ ہم نے آج آگاہ کیا ہے۔ اور آج اگر یہ جو 400-500 فارمرس یہاں آئے تھے تو ہمیں امید ہے کہ آپ جب یہاں سے جائیں گے اپنے گاؤں میں، دیہات میں، وہاں جا کے یہ کم سے کم 5000 لوگوں تک آج ہمارا یہ پیغام پہنچے گا۔ تو میں نے آج جتنے بینکس تھے اور یونیورسٹی کی فیکلٹی کو اور باقی جو ہمارے جتنے بھی پارٹیسپینٹس تھے اس ایونٹ کے، ان کو یہی ریکویسٹ کی ہے کہ زیادہ سے زیادہ لوگوں کے پاس یہ آگاہی ہونی چاہیے اور کوئی آگاہی پہنچائیں کہ جو 50 ادارے ہیں وہ زرعی قرضہ جات مہیا کر رہے ہیں، تو فارمرز کو پریشان ہونے کی ضرورت نہیں ہے۔ جس کی بھی کوئی جائز ریکوائرمنٹ ہو وہ اپنے علاقے کے بینکس کے پاس چلے جائیں اور وہاں ان کے پاس جا کے ان سے فائنینسنگ کی بات کریں۔ اگر ان کو کوئی اس حوالے سے کوئی شکایت ہو تو اس شکایت کے حوالے سے ہماری اسٹیٹ بینک آف پاکستان بینکنگ سروسز کارپوریشن کی حیدرآباد آفس میں ہمارے چیف مینیجر سے بھی رابطہ کیا جا سکتا ہے، اور اس کے علاوہ اسٹیٹ بینک آف پاکستان کا کنزیومر پروٹیکشن ڈپارٹمنٹ موجود ہے، اس کے پورٹل پہ جا کے بھی کمپلین ہو سکتی ہے۔ انشاءاللہ جو بھی شکایت جائز شکایت ہوگی اس کا اسٹیٹ بینک آف پاکستان ازالہ بھی کرے گی، اور اس کو جو زرعی قرضہ جات کے متعلق کوئی پروگرام ہوگا تو اس کے بارے میں آگاہ کرے گی۔ تو مجھے امید ہے کہ آج یہ سندھ ایگریکلچر یونیورسٹی کا جو میڈیا چینل ہے اس کے توسط سے بھی ان کی ٹیم کو میں شاباش دیتا ہوں کہ انہوں نے کافی اچھا ایک یہ اویئرنیس موومنٹ شروع کی ہوئی ہے، اور ہمیں امید ہے کہ یہ جو پروگرام ہے اسٹیٹ بینک آف پاکستان کا، یو بی ایل کا اور باقی بینکس کا، اس کو ہمارے فارمرز تک زیادہ سے زیادہ پہنچانے میں ہماری مدد کرے گی۔ شکریہ۔